ये मछली घर, मछली घर दे आगे हमन, लेकिन 10 रुपये शुल्क हे। अउ एकर कना, बात करना। अउ मोर कना पैसा नहीं है, तो हमन शायद जाबो अंदर में। अउ नीलगाय ह नीला तो रहना चाहिए कहत हे, लेकिन ये काला है बोलत हवे। हिमालय में रहिस तो नीला रहिस हे। हाँ। हिमालय के बर्फ के साथ धीरे धीरे समय परिवर्तन के साथ धूप में करिया हो गए। मोर मन चिल्लात हे मस्त अभी, एकदम जोर जोर से चिल्लात हवे। शेर ह दिखत नहीं हवे, लेकिन लइका मन चिल्ला चिल्ला खिक कर देथे। हे दे, ओ दे देखा, गोड़ ला टांग के सुते हवे। ए दाऊ मस्त हे, ये चौथी परत हीरो सही दिखत हे एकदम यहाँ। चोटी वाली छक्का। एक बार प्रजनन में दो बच्चे देती है, एक से दो बच्चे। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। आपने ऐसा दिखाया गया है वहाँ पर। तो जय जोहार संगवारी मन, आज हमन आए हन कानन पेंडारी, जो कि बिलासपुर जिला में हवय। अउ मैं तो यहाँ पहली बार आया हूँ, तो मतलब मस्त मस्त चीज दिखत मोला नजारा। ये दिखत है मोर, मोर जो कि अभी पंख ला खोलत हवय, देख सकत हे दे, लेकिन उतना खास दिखत नहीं है पिंजरा के चक्कर में। सफेद मोर है, व्हाइट मोर। और मैं तुमन ला दिखात हूँ व्हाइट मोर, जो कि एक नंबर दिखत हवय, देख लिहे, तुमन ला दिखात हूँ अभी। ये हरे व्हाइट मोर, सफेद मोर। हमन आयन बहुत झन घूमे बर, देखा मोर मन चिल्लात हे मस्त अभी, एकदम जोर जोर से चिल्लात हवय। अउ ये मोर भैया जो कि टेंशन होथे एला, इतना मतलब एला रेंगवात करके दिमाग खराब होथे। त अब मोर भाई मन कहाँ कहाँ घूम गे, पता चलत नहीं, मन कहाँ कहाँ गायब हो गए हे। अउ तुमन ला मैं दिखात हूँ नजारा। वैसे सब आए होइहा छत्तीसगढ़ के मन, यहाँ तो बहुत झन आगे होइहा, अउ छत्तीसगढ़ के बाहर के मन भी आगे होइहा, तो अच्छा है। अउ तुमन ला मैं दिखात हूँ दूसर कुछ। अब हमन आ गए हैं दे मोर, सॉरी, का बोलथे ला, हिरण, हिरण दे। और हिरण के साथ और आप कुछ दो शब्द बोलना चाहते हो हिरण के लिए? ये अरे हिंदी, सॉरी, छत्तीसगढ़ी में बोल। ये ह बिलासपुर के अति उत्तम, अति अद्भुत हिरण है, जेकर नाम बाकिंग डियर कथे। हाँ, तेला का बोलथे? बिलासपुरिया हिरण। बिलासपुरिया हिरण, हिरण। बिलासपुरिया हिरण बोलथे एला, जो कि हमर दोस्त बोलथे। अब का सच है, का झूठ है, तो हाँ। अउ मस्त मस्त हे लड़की मन आहे, एक नंबर नंबर दिखत हे। तुमन ला दिखाहा मैं, रुकिया थोड़ी देर बाद। ये जात हे। तो मोर दोस्त मन अभी दिखत नहीं है, कहाँ गायब हो गए हे भैया मन। हाँ, डिप्स वो मारे, हाँ। समझ नहीं आता कहाँ चल दिस। खाली बॉडी बना, खाली सिर्फ बॉडी बना। ये दे, अब ये बॉडी बनाहूँ कहत हो, गमछा वाला है। शादी उदी होही तो शादी उदी होही का है, तो माल वाला ना होही का है। तो भाई शादी होही तो टूरी थोड़ी देखबे यार, अपन हीरोइन ला देखबे। तो बॉडी बनाए रहा था तो दुकान। हाँ। यहाँ का है भैया? एकर वीडियो कैप्चर करना बे। दू हाँ आगे मैं शेर के फोटो में फोटो खिंचा रहे। शेर के फोटो में फोटो खिंचाए है। तो शेर संग फोटो खिंचाए पाइस नहीं है, तो रोवत भी है। तो एला मैं ले जाहूँ अब शेर संग फोटो खिंचवाए। अब हम तो रेंग रेंग के थक गए यार। यहाँ का रथे? ये सब जतका है हिमालयन डियर, ये लिखा है हिमालयन डियर। तो हम मतलब एक था बहुत बड़े के गरवा दिखत हवे, तो मतलब मैं दिखात हूँ, गाय दिखत हे। अब ये नील गाय। देख, एक बार प्रजनन में दो बच्चे देती है, एक से दो बच्चे, ऐसा दिखाया गया है वहाँ पर। जो यहाँ पर विवरण है उसी का मैं वर्णन कर रहा हूँ। ये थोड़ा पागल टाइप मोर दोस्त है। एक आथे नील गाय, नील गाय दू ठो बच्चा देथे, ओकर फोटो दे हे। अब नील गाय ह नीला तो रहना चाहिए कहथे, लेकिन ये काला है बोलत हवे। एहू में कंफ्यूज होतो करिया हो चुका है। कामा हो गए? हिमालय में रहिस तो नीला रहिस हे। हाँ। हिमालय के बर्फ के साथ धीरे धीरे समय परिवर्तन के साथ धूप में करिया हो गए। अब हमन आ गए हैं शुतुरमुर्ग कना, जो कि बहुत बड़ा है, दिखात तुमन ला, एक नंबर दिखत हे, वो देख सकत हो दे। और लइका मन भी देखे आए थे शुतुरमुर्ग ला ना भैया, अच्छा है ना शुतुरमुर्ग? खाइए। बड़ा अंडा देता है तू। कितना बड़ा अंडा देता है? हाँ, रात जबर। उल्ले वाला गाना सुना है? हाँ, यूट्यूब पर। यूट्यूब बना भाई, तोर नाम का है? मोर अमन। अमन, तोर नाम का है? आयुष। का नाम, कौन गाँव के? मैं भरसड़। भरसड़? हाँ। गुड यार। चलो बढ़िया। ये दाऊ मन मस्त अभी छुट्टी में आए हैं, घूमत हे मस्त। शुतुरमुर्ग देखे आए, मतलब कानन पिंडारी। कुत्ता। कुकुर मुर्गा। गुड यार। अब मैं तुमन ला दिखात शुतुरमुर्ग ला। देखा बहुत बढ़िया हवा। तो भाई, तुम्हारा देख के कैसे लगी शुतुरमुर्ग ला? एक नंबर। नया यूट्यूबर। ये तो भाई, जो भी यूट्यूबर है हमारे, बहुत बड़े तगड़ा बनाथे वीडियो हमारे यहाँ। एला ना यूट्यूब में सब्सक्राइब कर लिहा और इंस्टाग्राम में एकर चैनल है। दोकर बनावा दो, दोकर, दोकर। ओकरो बना। ओकर अंडा कहाँ है रे? अंडा। रांध के खा लो। रांध के खा। अब मैं तुम्हारा दिखात हूँ आगे के नज़ारा, और आगे में जो जो जानवर मन हवय। और तो का नाम भाई तोर? गौरव नाम है भाई के। तोर नाम का छोटी? एक गम 15 ठंडा। का नाम है? रागिनी। रागनी। तोर नाम का है नोनी? तोर नाम का छोटी? पूजा। पूजा, गुड यार। और कितना पढ़था? तीसरी। त एमन मस्त अपन घूमे यहाँ स्कूल साइड से, तीसरी पढ़थे एमन। ए दाऊ मस्त है, ये चौथी पढ़थे, हीरो सही दिखत हे एकदम यहाँ। का दिखत हे? आता है, का है इसका? दो चोटी वाली छक्का। ए नोनी डस्टबिन ला झाँकत हे। का करत हस नोनी? एमा कुछ नहीं है खाए बर, मत देखे ला। अब देख लो, यहाँ पगला असन करत हे, का नाम है, का नाम? शुतुरमुर्ग। जो कि खात हवय यहाँ, भूख लगा तो बेचारा ला। तो अब हमन आ गए हन मगरमच्छ कना, जो कि एकदम तगड़ा दिखत हे। अबे जिंदा है, देखो, इंग्लिश में बोलथे क्रोकोडाइल बोलथे करके। अब मैं तुम्हारा दिखात हूँ, देख लेवा। ये क्रोकोडाइल। देख सकत हा कतना बड़े दिखत हे क्रोकोडाइल, मगरमच्छ, मंगर बोलथे हमन छत्तीसगढ़ी में एला। ये कोटनी सोनार बाड़ी करे। जी हाँ, कोटनी सोनार बहुत सारा हवय। ए पथरा मारू कहत हे। तो वो सारा चिल्लाइस आए वाले बैठे थे। तो अब हमन देख डारेन सब चीज ला। अब हमन ला बचे शेर देखना। शेर के दहाड़ ला सुनहू कहत हे। अच्छा, सेल्फी लेना नहीं। सेल्फी लेबो। ए सेल्फी बारी मार डारे, मार डारे रे। आगे। आगे गाना नहीं आया, आगे गाना मैं जोड़ दूँ एमा, जो तैं सुन लेबे। अब हमन आ गए हन शेर देखे, टाइगर रिजर्व है रे। ये टाइगर दिखत हे, अब मैं तुम्हारा दिखा दो, टाइगर दिखी था। शेर ह दिखत नहीं हवय, लेकिन लइका मन चिल्ला चिल्ला खिक कर देथे। ये दे, ये मन स्कूल ले आए देखे मस्त। देखा भाई, कहाँ शेर? जंगल में। ओ दे देखा, गोड़ ला टांग के सुते हवय। ओ दे, गोड़ ला टांग के सुते हवय। कहाँ है? अच्छा, वो शेर है। शेर के जगह लइका मन चिल्ला डारत हे। तो भाई शेर तो पास में हवय नहीं, लेकिन दूरिया में हवय, गोड़ ला टांग के सुते हवय। यहाँ भी जा सकता हूँ। ओ दे सुते हवय, देखा। फेंकता हूँ तेरे। एमा जाहूँ कहत हे भैया। चलो फेंक दे ला, फेंक दे ला, धर के। विश्राम करत हे अभी, फिर सावधान हो जाए। बोल दे, टोपी वाली, टोपी, टोपी वाली। जूम कर, जूम कर। टोपी वाली देखना मस्त दिखत हे, टोपी वाली। अब मैं तुमन ला दिखात हूँ सारस कोकड़ा, जेला बोलथे प्रवासी पक्षी, बहुत बड़े बड़े होथे ह। दिखात रुका तुमन ला, बेटे मस्त दिखत हवय। ये देखा, ये दे। तो वही मछली कितना बड़े बड़े। प्रवासी मछली है ये, सॉरी, प्रवासी पक्षी। अउ एमन मस्त चोंच म चोंच लड़ात हे दे। देख सकत हे एमन ला। ये दे दिखत हे। अब हमन आथन तितली उद्यान म, देख सकत हे कतना बड़े तितली हो दे सामने म। तितली पार्क, तितली पार्क जो कि मस्त हे। अब हमन आ चुके हन तितली पार्क म। आवा तुमन ला दिखा तितली उद्यान। देखा मस्त दे फूल म उड़ा तितली मन। जूम करके दिखा भाई मोला तितली ला। लेकिन दिखा शायद हे, नहीं दिखाथे, एती दिखाओ, एती दिखाओ। हाँ, दिखा तो तितली। दे। अब एहू मन आ तितली देखे, नाचत नाचत तितली पार्क। अब हमन जात हन दे मछली घर, कौन कौन सा मछली हे वो देखबो, अउ अच्छा लगिस त एक खा दी वाला मछली ला। फोक्सी मछली से लेके शार्क मछली, व्हेल मछली, सब मछली। प्रकार के मछली, तीन प्रजाति, ओकर तीन पापा के प्रजाति सब ही मिलथे। तो अब हमन आथन मछली देखे, तुमन दिखात हन। ये मछली घर, मछली घर दे आगे न हमन, लेकिन 10 रुपये शुल्क हे। अउ एकर कना, अउ मोर कना पैसा नहीं है, तो हमन शायद जाबो अंदर में। रिक्वेस्ट करबो कहा था। चल भाई, खा ले बस। अब हमन जात हन वापस, हमन कर पैसा नहीं है तो ये दे मछली के लिए टाटा बोल के बाय बाय। हाँ तो भाई मन, आज के ब्लॉग इतना है। अगर अच्छा लगी तो लाइक से शेयर और सब्सक्राइब जरूर। लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहा, अच्छा लगिस तो, और नहीं अच्छा लगी तो बोल देख लिहा वीडियो ला हमर। और बस अगले ब्लॉग में मिलहूँ तुम्हारा मैं। अब टाटा बाय बाय। का तैं जा